ए ददा रे जो है छत्तीसगढ़ के ऐसे शब्द है, जेन हा हर तरीका से वो डिफाइन हवय। संगी हो, मैं आज खाना नहीं खाया हूँ, सुबह से हमन निकले हवन बिलासपुर से, अभी रायपुर में हवन। और अपन चेहरा देख सकत हो, थोड़कन उतरे हुआ है, खाना नहीं खाए तो। सरई म देखे रहेन, फिर ए ददा म आवत हा। का कर एकदम बैगा भुनिया दरी बने हवा। हमर साथ कोन है, देख सकत हा, आनंद मानिकपुरी भैया है। सरई के फिल्म के अपार सफलता के बाद इखर मन के एक पिक्चर आवत हे, जे पिक्चर के नाम है ए ददा रे। गाना मन तो बहुत ही ज्यादा वायरल होवत हे सोशल मीडिया वगैरह में, ठीक है ना। आनंद भैया वैसे तो जानता हो, क्रिएटर है, यूट्यूबर से आज बड़े पर्दा में भी आवत हे और पूरी तरीका से आप मन ला एंटरटेनमेंट भी करत हे। एखर मन से जाने की कोशिश करूँ कितना ज्यादा एक्साइटेड फील करत हे सेकेंड मूवी के लिए। जी सर, बतावा। सबसे पहली सीजी लू के जम्मो दर्शक मन ला मोर नमस्कार, जय जोहार, सादर प्रणाम। और सरई जब रिलीज हो रहिस हे तो सीजी लू भाई आए रहिस हे कवरेज करे। क्या बात है भैया, बहुत तो वो टाइम आप मन देखे हो, हमर पहला पिक्चर रहिस हे सरई ह। और हम यूट्यूब से डायरेक्ट हम मूवी बनाए रहे हैं अपन, खुद के डायरेक्शन रहिस हे, खुद की कहानी रहिस हे और आप मन बहुत पसंद करे हो। तब वहीं से प्रेरणा लेकर के, आप मन के आशीर्वाद लेकर के, क्योंकि आप मन इतना हमर मया दुलार देव सरई में, तो वहाँ से हमला ताकत मिलिस कि हम अउ अच्छा कर सकत हन। तो ए बार मैं लेके आया हूँ ए ददा रे। अरे वाह। तो संगी हो, एकर कहानी जैसे कि अपन पता है कि हमर कहानी जैसे रहिथे, एडीएम शो हम जिस टाइप से लेके आथन, हट के हवय, कुछ सीखे ला मिली, हंसे ला मिली, डराए ला भी मिली, और आपके आसपास के परिवेश से जोन एक कहानी बन के आए हे, तेन आप मन ला देखे ला मिली। तो बड़े पर्दे में आप मन ला देखत बहुत मजा आही। भैया, आप मन ये पिक्चर में डायरेक्शन करे हो, राइटिंग करे हो, मतलब हर कुछ आपे मन काम करे, कितना ज्यादा तैयारी करथे एक बड़े पिक्चर लाए बर बड़े पर्दा में? संगी हो, कहानी ले तो मैं हा 2 साल पहले लिखे रहे हूँ, और परंतु मैं फिनिशिंग नहीं दे रहे हूँ। मैं जब ए ददा रे जब मैं शुरू करे हूँ ना, तब मैं हा दोबारा वो कहानी दोबारा लिखे हूँ। और ओकर बाद आप मन ला पता है कि आप मन के आशीर्वाद से कि हमन 5-6 साल से यूट्यूब करते आवत हन। तो मैं यूट्यूब में 10-15 मिनट के हमन वीडियो बनाथन, बस ओमा एमन तर ये रहिथे कि यह लगभग 2 से 2.5 घंटा के हम लोग बनाना थे बड़े पर्दा के लिए। और अब वो चीज़ है, चूंकि हम 300 से ज़्यादा वीडियो बना चुके हवन, अरे वाह। तो एक एक्सपीरियंस हो जाथे कि कैसे करना हवय, अनुभव हो जाथे हमन ला। तो एडिटिंग तो हम करते हवन, 300 वीडियो बनाए हैं तो एडिटिंग करते हवन, हाँ। कहानी लिखते हवन, डायरेक्शन भी करते हवन। तो संगी हो, ये सब के अनुभव मिल जाथे और आप मन के आशीर्वाद से एक अच्छा कहानी, आप मन के आसपास के, हमन के आसपास के परिवेश से, कोकरो मुंह से सुने हो, कहीं से मैं खुद ऑब्जर्व करे हूँ, दोस्त यार से सुने हूँ, बड़े बुजुर्ग से सुने हूँ, वहाँ से कहानी उठा करके ओला एक ताना बाना बुन करके, कॉमेडी जोड़ करके, संदेश जोड़ करके आप मन के सामने पेश कर देता हूँ। आर्टिस्ट मन के चयन कैसे करे भैया आप मन? आर्टिस्ट मन के जो चयन है वो तभी हो गई जब मैं कहानी लिखत रहे हूँ। अच्छा। संगी हो, चूंकि आप मन ला पता है कि हमारे यूट्यूब चैनल में बहुत सारा कलाकार, अच्छा अच्छा कलाकार मन जुड़े हम। तो जब मैं लिखता हूँ कहानी ला तो मैं सोच लेता हूँ कि हाँ, ये कलाकार है, ये कहानी ला, ये कैरेक्टर ला करही बहुत अच्छा लगही। तो ये यूट्यूब से ही मैं बहुत सारा कैरेक्टर हमारे यूट्यूब से उठाए हूँ और बहुत सारा कैरेक्टर हमारे फिल्म इंडस्ट्री से आए हैं, जिन बहुत अच्छा काम करे हैं। अच्छा भैया, आप मन अपन जो शॉर्ट वीडियो में ही आर्टिस्ट है तो ही मतलब मौका देता, बाहर नहीं देवा, बाहर के आदमी? नहीं, ऐसा कुछ नहीं है संगी हो, ये फिल्म में भी, पिछले फिल्म में भी ऐसे कुछ नहीं है। एडीएम शो से तो कलाकार मन ही है, फिल्म इंडस्ट्री से भी कलाकार मन हवय, साथ ही दूसरा जो यूट्यूब चैनल हवय, जैसे ए बार बिंग छत्तीसगढ़िया हमारा जो यूट्यूब चैनल है, तिल्दा वाले भाई मन हमारे, मनोज यदु, ज्ञानेंद्र शुक्ला, ए मन ए ददा रे में आप मन ला देखे ला मिलही। सही बात बोलते, बड़े बड़े आर्टिस्ट हैं मन इधर की, शायद ऑडिशन भी रखे रहे शायद। हाँ, ऑडिशन नहीं रखे रहे संगी हो, मैं कहा बताया ना कि मैं जब कहानी लिखना शुरू करे हूँ तभी मैं मन में बैठा डर रहे हूँ कि ये कैरेक्टर लेना है करके। तो संगवारी, आनंद भैया कितना ज्यादा मेहनत करत हे, अपन खुद देख सकत हे, अकर फेस पूरी तरीका से स्ट्रगल के वजह से मतलब ये हो गए हैं, है ना। इतना ज्यादा इवन प्रिपेयर करत हे पिक्चर के लिए, प्रचार प्रसारण में समय नहीं मिलत, खाना खाए कि नहीं खाए भैया? संगी हो, मैं आज खाना नहीं खाया हूँ, सुबह से हमन निकले हवन बिलासपुर से, अभी रायपुर में हवन। और अपन चेहरा देख सकत हो, थोड़कन उतरे हुआ है, खाना नहीं खाए तो, लेकिन खाना खाबो तो एनर्जी आ जाही। आप मन के मया अगर मिली तो हम एनर्जी से ऑलरेडी भर जाबो। पिक्चर अगर आप मन देखिए, हाँ, हाउसफुल देखिए, हाँ, तो हमन उतने हमर लिए काफी हवय। ए ददा रे के मायने हम जानना चाहबो। ए ददा रे जो है छत्तीसगढ़ के ऐसे शब्द है, अरे ददा रे। जेन हा हर तरीका से वो डिफाइन हवय। आप मन डरथा तब बोले ए ददा रे, आप मन कॉमेडी में भी ए ददा रे, अउ आप मन जब सस्पेंस में रहथा तब बोले ए ददा रे। अच्छा। कुछ खून डारा तब बोले ए ददा रे। तो ए जो ददा रे जो शब्द है वो हर तरीका से डिफाइन होथे। और ये पिक्चर ला डिफाइन करथे कि हाँ, ये पिक्चर है एकरे हॉरर कॉमेडी संबंधित है, तेकर सेती एकर नाम रखे हुए हैं ए ददा रे। अच्छा, तो संगवारी हो, एकर मायने आप मन पूरा जानना चाहत हा ना, तो कब आ भैया? संगी हो, 30 अगस्त के पिक्चर लगत हवय। जम्मो थिएटर में छत्तीसगढ़ के, आप मन जरूर देखिहा। तो संगवारी हो, 30 अगस्त तक आप मन जरूर आहा आनंद भैया के पिक्चर ला देखे बर। पिक्चर के नाम हे ए ददा रे। आप मन कहिहा, ए ददा रे। पिक्चर देख के जरूर आप मन के मुंह से निकलही, ए ददा रे। त संगवारी हो, कोन हे आप मन देख सकत हव, मैं तो हंव अपन थोथना लेके, लेकिन हमर छत्तीसगढ़ के फेमस मिथुन चक्रवर्ती जी हे, जेकर पिक्चर आवत हे। पिक्चर के नाम हे का सर? ए ददा रे। ए ददा रे पिक्चर के नाम हे भैया, 30 अगस्त के आवत हवय। अउ एखर मन के एक्सपीरियंस जाने के कोशिश करबो। सेकेंड मूवी करत हवय, सरई म देखे रहेन, फिर ए ददा म आवत हवय। का का एकदम बैगा भुनिया दरी बने हवय। पहले तो सब झन ला राम राम, जय जोहार। सीजी लियो भाई के चैनल में पहली बार इंटरव्यू देवत हंव। ओ दारी सरई में नहीं दे पा रहे। समय नहीं रहिस का? हाँ, समय के अभाव रहिस हे। त ओ दारी बहुत मया दुलार देव आप मन ह, मिथुन के कैरेक्टर प्ले करे हो त। अब ए बार हवंव मैं ह तांत्रिक के रोल में। अरे वाह। त एमे भी एकदम फुल कॉमेडी के साथ आप मन ला तंत्र मंत्र मारते हुए और भूत भगाते हुए नजर आहूं। त संगवारी हो, काला काला तंत्र मंत्र मारत हे ते नहीं जाने ज्यादा, काला काला तंत्र मंत्र मारत हे। त मोर तो मंतर मन घलो इसमें आए बाय हवे। अच्छा। अटकन बटकन दही चटाका, खाले पारा वाले टूरी बम फटाका। अटकन बटकन और पूरा टोना टोटका सब वाले, एकदम मोहनी ओहनी वाले सब मंतर मारथों एमे। अच्छा, बहुत बढ़िया। इखर मन के एक्टिंग ला अगर आप मन ला देखना है तो आप मन ला थिएटर में आए पड़ही। हाँ। 30 अगस्त तक के। अउ आपो मन बोलहा, ए ददा रे। तो संगवारी भाई, जरूर मया दुलार देहा, पिक्चर आवत हे ए ददा रे। मिथुन जबरदस्त रोल में दरी आए हे, तांत्रिक के रोल में आए हे। तो ठीक है ना, 30 अगस्त तक आप मन जरूर आहा थिएटर। पिक्चर के नाम है ए ददा रे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।